डॉक्टर हरगोविंद राय बार बार नमस्कार करतनी। भोजपुरिया भैया बहनी लोगन के रवा सब सब्सक्राइब करीला, वीडियो के शेयर करीला, लाइक करीला, बहुत अच्छा लगेला। बहुत बहुत धन्यवाद बा, बहुत बहुत आभार बा। एगो छोटी से भोजपुरी में शायरी रवा सबके हम परोसतनी, सुनी, आनंद ली। अच्छा लगी तो लाइक करब, शेयर करब, ओकरा के सब्सक्राइब करब। हम खुश ऐसे बानी, हम खुश ऐसे बानी कि लोग हमारा बारे में कुछ बात करत न। हम खुश ऐसे बानी कि लोग हमारा बारे में कुछ बात करत न। भला बुरा भले कहे, भला बुरा भले कहे, लेकिन वो याद करत न। भला बुरा भले कहे, लेकिन वो याद करत न। आ के कहेला कि नेचर सिग्नेचर ना बदलेला? के कहेला कि नेचर सिग्नेचर ना बदलेला? एगो चोट के जरूरत बा, खाली एगो चोट लग जाई तो चोट के जरूरत बा। वो अंगुली पर लाग गई, अगर अंगुली पर लाग गई तो सिग्नेचर बदल जाई। अंगुली पर लाग गई तो सिग्नेचर बदल जाई। अब भैया हो अगर वो दिल पर लाग जाई तो नेचर बदल जाई, नेचर बदल जाई। जय जय भोजपुरी, जय जय भोजपुरी। बार बार नमस्कार बा। जय हो, जय।